बीत गे, लइका ला कहाँ लेगे? बनवासी मन कर समय बिताए लग गे। गऊ माता गोरस पिया के ओ लइका ला आठे पाठे बढ़ात हे गा। 5 बरस के होगे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होइस नहीं, त भगवान के लीला देखो, जे पोसत रहे तहू महतारी प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका रोए लग गे, माँ, मैं कोन ल माँ कहूँ, मोला कोन भोजन करही? कहिके लइका रोवत हे। बनवासी मन आके हाथ मारिस, छिन के प्राण निकल गे। बेटा, अब ये नहीं उठे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाह संस्कार कर दीन, दिया ल बार दीन, लइका कुटिया म रोवत हे, माँ के याद करके। उही समय में माता पार्वती पहुंचे लगे उहाँ। ये लइका के जीवन में दुखे लिखे महाराज, है नी, का जनम दे, होते साथ महतारी त्याग दिस, पिता त्याग दिस, जे पोसत रहिस तहू महतारी ला त्याग दिस, एकर जीवन में दुखे लिखे सो रोए लग गे। पार्वती मैया के आंख में आंसू आय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। रोए लग गे महतारी। अब पार्वती मैया रोज ब्राह्मणी के रूप धारण करे अउ लइका ला, है नी, दूध लेके आय गा पियाय ओला। शिव जी कथे, पार्वती, कतक दिन ले लइका ल देखभाल करबे वो? कथे, महाराज, ये लइका के जीवन में दुखे लिख दे महाराज, है नी, माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे। कइसे एकर जीवन में का लिखे हे? कहे लग गे पार्वती, अरे अगले चल के बड़े जान भगत बनही। हाँ, अउ भगत मन दुख ल नहीं जानही, तब दूसरा के दुख ल कइसे जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती मैया कथे, एकर कोई संगत तो लगा दे महाराज, कोई तो सहारा बना दे। तब नरहरि महाराज ल भेजे लग गे। ए नरहरि, कथे, काय गुरुजी? हाँ, राम बोला नाम के लइका एक बनवासी जीवन बितात हे, वो लइका ल तोर संगत लगा लेते जी। कथे, हव गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों। लइका के बारे में बताइस तब तो नरहरि महाराज कमंडल धरे हे, माला धरे हे, खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे गा। कहाँ? वो लइका खेलत रहे राम बोला तेकरे कर। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे। ताली बजाओ, अंते ल झन देखो, हैं? हाँ, सब ल बजाना हे दाई ददा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। अतकी झन हन हमन, मरन चाहे झन बाँचन। तुमन ताली बजात हन, हो गयो, जादा ल का कर। सब ल ताली बजाना हे। भजन बिना तो नहीं तरे। भजन बिना तो नहीं तरे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। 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 तोला का होगे, आज ले हीरा बाबू चौहान, ग्राम चिवरी से 100 रुपये सप्रेम भेंट अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमान केशराम पटेल जी, ग्राम बीजकोट से मोहनलाल पटेल, 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणपत डीजे पुछिया पाली से 10 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। वेद प्रकाश आरस की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका गुरु देखिस तब तो पाँव परे लग गे, कोन ला? नरहरि महाराज। प्रणाम गुरु जी। कथे, "आव, आव बेटा, का नाम हे?" कथे, "राम बोला।" कथे, "गा, कोन, काकर संग रथस जी?" कथे, "मोर कोई नहीं हे महाराज।" तब तो कहे लगे, "बेटा, जेकर कोई नहीं हे, तेकर भगवान रथे रे, चल मोर साथ।" वो गुरु के संगत पड़ गे, धरिस कमंडल अउ लेगे लगे कहाँ? अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव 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 है। सुंदर अयोध्यापुरी में समय बिताए लग गे। तब 12 साल साधु संग रबे ना, तब एक ठन चीज ल पाबे ओकर। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल साधु संग रबे, तब एक ठन मंत्र ल पाबे ओकर। नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। भोजन पाए बइठल साधु मन कहे रे, "जब राम रस नानबे" कहा। हमन आमा रस कति ते नानते, राम रस ला कते कर खोजबे। खोजन कते हरे जी राम रस, नमक ला राम रस कथे साधु मन। लवन बिना बहु व्यंजन जैसे, कइसे? सब्जी में सब मटेरियल डार दे, ओमे नमक झन डार, सुहई। बिना नमक के, अउ कहीं मत डार, ओमे नमक डार दे, त नमक संग खा डार, है नी? लवन बिना बहुत व्यंजन जैसे, रामायण में लिखा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला राम रस कथे, नमक ला साधु मन। राम रस ले आव कही, मतलब समझ जा, नून ला नान के दे दे। अउ नून ला नानन तहन लंका ले आव कहे। हमन कहाँ लंका जाबो दादा कही पूछन, काला लंका कथे जी? कथे मिर्चा लंका कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जलाए काम करथे मिर्ची, ओला लंका कथे साधु मन। हाँ? अउ साधु साहिब बइठ के भोजन पाय ला, त जेवनी डहर रहय पानी हा, जेवनी डहर, ये डेरी डहर मढ़ाबे नहीं, चिमटा म बरत जाय। कइसे बात, वो कहा सेती के ते मेती मढ़ा हे। ये डहर पानी माढ़े तोर भोजन पात हा। साधु मन कर बइठबे त एती जेवनी डहर। अब ये हाथ के उपयोग नहीं करना हे। ईच में खा, अउ ईच में गिलास ला धर, वो सरबटाए कहीं नहीं देखे जाए। ईच में पी, अउ तीन घांव चिल्लही भोजन के पात ले साधु मन। एक घांव पुरसोना झोंकाबे खात रहे तब फेर चिल्लही। सेतराम की, मतलब पुरसोना ले दा। दूसरा घांव फेर चिल्लही, सेतराम की, मतलब जतका हे तेला खा दा। सेतराम की, मतलब उठ, अउ अतका ल खा दे तो कहीं बइठे च रबे नहीं, भका भक लाते लात दिही तो। दरिद्र यहाँ खाने के लिए आए हो। तीन घांव हकारा पर के मतलब खा डार, अउ नी सके छोड़ अउ उठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे नियम हे ददा उनका साधु साहिब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राम बोला घलोक 12 साल राखिन, तब मुंडन संस्कार करिन ओकर गा। अब मुंडन संस्कार करिन तब तोर नाम बदलबो बेटा, तब मोर नाम बने नाम हे का राम बोला कथे। अरे छठी नाम रे, साधु साहिब नाम ला बदले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा, हाँ, पूजा मांझी परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाम बदलबो कथे तब, मोर नाम तो राम नाम हे गा, राम बोला। अउ भले प्रभाव उच्च रही, लेकिन नाम बदल देबो। त का नाम रखो महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तोर नाम, तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम। सकेल, इसने गोड़ हाथ लमा के बइठे रहे, डोकरी दाई। ये दे ला कहा, वहाँ 70 साल की डोकरियों के संग गोड़ हाथ लमा। ता सब ला ताली बजाना हे। तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धरम कमावे। दुनिया में धरम कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। का विचार हे इंकर मन के? कूदे कूदे के विचार हे का? तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, आज ले तोर नाम तुलसीदास होही बेटा। अब 12 साल साधु मन संग तब भिक्षा भ्रमण करे लागही जी। साधु बने हे तब, हाँ, जन्मभूमि भिक्षा लानबे तब तो पूर्ण साधु बनबे। तब मोर दाई ददा ला नी जानों महाराज, मोर कोन माता हे, कोन पिता हे, कहाँ जनम ले हंव तेला मैं नी जानों किहिस नी। तब साधु मन बताए लगे, बेटा, तोर नाम राजापुर गांव, तोर जन्म स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, उहाँ आत्माराम दुबे तोर पिता अउ हुलसी तोर माता रहिस हे, दोनों बीत गे। उही गांव ले तोला भिक्षा मांग के लानना हे। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल अउ भिक्षा मांगत मांगत तुलसीदास आए लगे। कहाँ ले? अयोध्या ले राजापुर गांव आथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा भ्रमण करत करत आथे, ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण के ज्ञान के बात बताओ, कथा भागवत सुनाओ, भगवान के सच्चा मार्ग ल बताओ, ब्राह्मण के धर्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन उसने ब्राह्मण रहय गा, अउ तिहार के दिन वो भिक्षा मांगे ल गिस, आ तिहार, फागुन तिहार, अउ पहिली रोटी पीठा तिहार बिहार बर रांधन, चीला रोटी ला हरेली के दिन खान, कोठा में नांगर बांधही रे, तहन खाबोन चीला ल। अउ अभी वो तो रोज डोसा बोजथस, काला वो चीला खाबे ते। चीला तो हे का? कइसे? रोटी पीठा ला तिहार बिहार बर रांधे, गली में रेंगते, त गली में, हे नी, इकर घर सोहारी रांधत हे यार, अइरसा चुरत हे, बरा चुरत हे कहे। वो गली में रेंग के जान डारते ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भिक्षा भ्रमण करे ल गिस वो बाम्हन घर ना, तब उनकर घर बरा रांधत रहा। हाँ, भिक्षाम देहि मातराम कथे, आव, आव महाराज, आव। हाँ, अब बरा रांधत हव दाई, कथे, हाँ बाबा, रांधत हन, तिहार हे। तहूँ मन खाहू महाराज, कथे, त देते खातेन दाई। तेला काला लेगहू, ते जुड़ा जाही, ते कल पीठी लेग जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में बनाहू अउ रांधहू खाहू, दुए झन तो अतकी मतकी दिस होही गई, हाथ थोरे दे दिही भाई। पीठी ला। अब दू झन बाम्हन अउ बम्हनी रहय, दोनों झन। अब धर के आइस अउ महाराजी ले कथे, "ए महाराजी।" कथे, "काय वो?" कथे, "ए ले, एला बरा रांध, मैं नहा के आत हंव।" अइसे किहिस गा। अई काकर घर के पीठ तोला का करना हे, नाने हों तेला रांधस नहीं। उहाँ जनगणना पूछत हस किहिस। अब वो नहाय ल चल दिस, बम्हनी न ओला पांच ठन बरा बनाइस दे, त पांच ठन। तान नान नान बनाहूं कहि पांच ठन रोट रोट बड़ा बना दिस। अउ पांच ठन बनाइस, पावन नहा के आइस, अउ नहा के आइस तहन कथे, हाँ, लान वो भात कथे दिस, दू ठन बरा ल महाराज ल दिस गा। महाराज कथे, कइसे मोला दू ठन देथस? के ठन बरा बनाए हस? पांच ठन। त मोला तीन ठन देना। कथे, नी देन दई, जे खाए हाथ ते खाए पांच कहा। हम आगी बुगी में जरे हन सरी, हम तीन ठन खाबो। त बाम्हन कथे, मैं मांग के लाने हंव, मोला दे तीन ठन। अब दोनों में झगरा होगे ददा, बराबर। बाम्हन अउ बम्हनिन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज कहे, मैं तीन ठन खाहूं, बम्हनिन कहे, मैं तीन ठन खाहूं। महाराज कथे, इसने में नी खांव मैं, दू ठन देबे त झन खा दई, तोला दे हन दू ठन की। उठ गे गा, दू ठन बरा हा भात में माढ़े हे अउ तीन ठन बरा हा चूल्हा पाट में माढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों झन सूत गे मंझरी मंझरी, ओती ओ मुंह करे हे, एती मुंह करे हे। अउ बाम्हन रिसे रिस में कहि दिस, जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही दिस। जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही। बम्हनिन कथे, हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर, हमू नी गोठियान की। अउ दोनों झन अगल बगल मुंह करके सूत गे। दिन बुड़ गे ददा, दिया बत्ती के बेरा होगे। बम्हनिन कथे, अई दिया बारे बर उठों का दई? बम्हनिन कथे, मैं नी उठों दई, काकरो सन गोठिया पाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो दिया बारे बर नी उठी। बाम्हन कथे, आरती पूजा के बेरा होगे हे, उठ जांव का? कथे, मैं नी उठों बाबा, मैं उठहूं काकरो सन गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो दिया बारे बर उठिस न, वो आरती करे बर उठिस। मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा घलोक नी खाइन गा। अउ दूधी जुवाले नी खाइन त नींद परही वो। 10 बजे रात ले छटपट छटपट करिन अउ नींद परिस नी ते बिहनिया होइस तेला नी जानिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 बज गे, बनिहान निकल गे गांव में। अउ बनिहान निकलिस त गांव के मन कथे, "अई, ये महाराज घर कइसे नी उठे हे आन दिन या? आन दिन उठे तो आज 4 बजे उठ जाए, आज कइसे नी उठे हे?" चिल्लाए लग गे, "ए महाराज जी, अब उठो नहीं दई, वह बनिहान निकलत हे, तुमन कतक जुवार ले सुते रहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उठो नहीं या, उठो नहीं कही तब तो कहे लग गे, हाँ, मैं नहीं उठों दई, मैं उठहूं तहन मैं तो दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं उठत हे महाराज जी, महाराज जी कइसे महाराज, अब उठत नहीं गा, त हम नहीं उठन, हम उठबो तहन हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन सकला के का होगे? कथे महाराज, महाराज जी एक दुवार के कपाट बंद हे बाबा, नहीं उठत हे, कोन जनी कइसे हे। टोरो जी कपाट लगी, अउ टोरो कही तहू सुनत हे बाम्हन अउ बम्हनी। बाम्हन कथे, हे भगवान, मांग जांच के कपाट लगाए हन, अब एला टोर दिही त काला ओधाबो, टोरन, हम नहीं उठन, हम उठबो तहन हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाए। दरवाजा ल टोर दिन गा, अउ टोरिस त महाराज ल जाके उठात हे, "ए महाराज, ए महाराज।" टोर तो डारे वो, काला उठों किहिस। महाराज चिरपोट नहीं करिस। गांव के मन कथे, "नहीं हे भैया, कइसे?" वो तो हला डारे यार में। महाराज नहीं हे, वो जियत हे जरा। अउ जियत जियत मरत घोषित कर दिन। महाराजिन ह कथे, माता मन की, ओ मन जा के, "ए महाराजिन, ए महाराजिन," कथे, "मैं नहीं उठों दई, मैं उठहूं तहन मैं दू ठन बरा थोरे खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराजिन उठे, न महाराज उठे, गांव में ऐलान होगे, "सुनो, सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो हो।" अब मैं जियत हे, जरही ना जरहा। जियत जियत लकड़ी निकाले बर ऐलान होगे, का करे? गांव में ऐलान होगे, लकड़ी निकल गे, कपड़ा लत्ता ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, लई फोरा डारिन, चैली में सुता डारिन, बोह डारिन, हंडिया में छेना गुंगवा डारिन, अउ लई छितत हे, "राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है।" बम्हनी कथे, "छितन दे, हम नहीं उठन।" हम उठबो त थोरे ओहा दू ठन बरा खाबो, हम तीन ठन। जियत जियत ओकर मुर्दा निकलत, फेर उठत नहीं हे कोनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला मसान घाट लेगत हे दादा, बाम्हन अउ बम्हनी ल जियत जियत, "राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है," कहा। "छितन दे, हम नहीं उठन, हम उठबो तहन हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधर ले पुलिस वाला आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म। हाँ, अब वही घोड़ा म देखिस त डबल लाश। पुलिस वाला कथे, "क्या दो दो लाश क्या है?" "महाराज, महाराज, महाराज बीत गे, त दोनों झन ल लेगत हन दाह संस्कार करे बर।" कथे, "चलो भाई, हम भी चलते हैं।" पुलिस वाला घलोक चल दिस गा। अब पुलिस वाला गिस त छइहां में खूंटा ठेक दिन, बागन, घोड़ा के बागन ल बांध दिन। हे नहीं, अउ पुलिस वाला मन सब सियान मन बइठ गे, पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, चिता रचुआ मन पचलकड़िया डारे बर आबो।" चार झन छोकरा मन चिता रचत हे, एक झन डारा डोलात हे ओकर करा, वो मुर्दा, जियत मुर्दा करा। बाम्हन बम्हनी सुते हे तेकर अइसे डारा डोलात रहा। अउ रचिन गा, रचिन तान पति पत्नी तो हे जी, एके म रच देव कि। अब एके म चिता रचिस हे, ओकर बाद बाम्हन ल चढ़ाइन चिता में, बम्हनी ल घलोक सुतई। अउ ऊपर में अब्बड़ पोटला लउ राखिन हे। मुर्दा के ऊपर में अउ नी राखथे गा। अब एमे राखिस त तो बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी ढील दिही, भुंजा जाबो," कहिके बाम्हन ओढ़े रहथे, फेंकिस जोर से गा। "ले वो दे, तीन ठन खा लेबे," कि। बम्हनी सुते रहथे, कथे, "हाँ, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन," अउ रचत रहथे, मन पांच ठन रहय ददा। लकड़ी रचइया मन जजा भगई भागी, "भागो, भागो," कइसे? वो तो बम्हनी म जादा खा खाय हे, तीन झन ल खाहूं कहत हे। अउ बाम्हन ह दू ठन ला, अउ हमी मन पांच झन हन कहि, रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा? बइठइया मन घलो भाग गे। पुलिस वाला, पुलिस वाला होय का होही, वहू घोड़ा म चघ गे डर के मारे। वो खूंटा ठेंसा रिहिस तेला हेरा नइ पाइस गा, मारिस कोर्रा घोड़ा ला, खूंटा ल टोर टुरा के भागिस वो। अउ खूंटा बंधा रहय डोर में। अब जब घोड़ा भागे, त खूंटा उदक के पुलिस वाला भड़ाक ले परे, भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करेंव दाई, आई भर रहेंव मैं हा।" वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, ये पांच झन रचत रहय, ते मन गोड़ा तरी खुसर गे रहय। "हमन ला चिन डारे बबा, ओ बाम्हन अउ बम्हनी न। अब बम्हनी जादा खा खाय हे, तीन झन ल खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ल, कोन जनी बांटबो त कइसे दे।" घरो घर कपाट लग गे। ये बाम्हन अउ बम्हनी मसान गड्ढा ल झगरा होत आत हे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा गांव में आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा।" त कइसे? कथे, "बड़ा झगरा हे।" अइसे कहिस त तो गांव के मन, सियान मन कथे, "हत तोरे तो कही तो कहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा के प्राण निकल जा रहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अब जाव खा लेहू। जाके देखथे तो बरा लरा गे रहय। वो बाम्हन खाइस न बम्हनी, दिन भर अउ रात भर में बरा बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। संजय के ओर से द्रव्य दान अर्पण, कार्तिक सिदार, गणेश राठिया अउ नारायण राठिया रक्सापाली से 150 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात तो लालच बुरी बला हे, जेमे आसक्ति रखबे तो भगवान ओला सजा देथे। तुलसीदास घलो भिक्षा मांगत मांगत उही राजापुर गांव पहुंचे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे। ताली बजानो, सब भिक्षा मांगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव आइन त ब्राह्मण के स्वागत करे लग गे। "आव, आव महाराज, कोन गांव रथो?" कथे, "मोर गांव आव नहीं हे भैया, संत महात्मा मन बताय हे, ई राजापुर गांव मोर जन्मभूमि कहिके। मोर पिता के नाम आत्माराम रहिस हे, अउ माता के नाम हुलसी।" गांव के मन कथे, "अई, इही लइका ल होते साठ ओकर माता त्याग दिस या। मूल नक्षत्र म पैदा होय हे, 12 महीना म पैदा होय ते इही लइका हरे।" कथे, "हव दाई, मोरे नाम रामलोला रहिस हे, अब मोला गुरुजी मन तुलसी कथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तु मतलब राम, ला मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, ये तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तोर नाम तुलसी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "अरे गांव के ब्राह्मण हे जी, एला कहां अंते जगह राखबो, कुटिया ल बना दो।" गांव कुटिया ल बना दिन, अउ कुटिया ल बना के उंहचे निवास करे हे, भिक्षा भ्रमण करे, अउ शाम होय ना, त गांव के मन ल राम कथा सुनाय तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज राम कथा सुनाय। हाँ, गांव के मन खुश हो गे रे।